संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 10 ला हल करके समझाहूँ, ठीक है। तो प्रश्न क्रमांक 10 का बोलथे, निम्नांकित चित्र में त्रिभुज PQR के तीनों कोण के माप दिए हुए हैं, ठीक है। तो ये हमन ला त्रिभुज दे हे PQR और एकर तीनों कोण के माप हमन ला दे हवे। देखो, P के मान 43 अंश, Q के मान भी 43 अंश और कोण R के मान भी हवे 94 अंश, ठीक है। अब त्रिभुज की कौन सी दो भुजाएं बराबर होगी, ठीक है। हमन ला बताना है कि कौन से दो भुजाएं बराबर होगी, ठीक है। और सबसे बड़ी भुजा के हमन ला नाम भी बताना हवय, ठीक है। तो संगवारी हो, चलो ये प्रश्न ला हल करथन। तो एकर बर सबले शुरू लिखना है हमन ला हल, ठीक है। ओकर बाद लिखा आप मन ह, हल तो लिखा है, तो एकर बाद आप मन लिखा दिया गया है, ठीक है। अब का चीज हमन ला दे हे, तो दे हवय त्रिभुज PQR में, ठीक है। त्रिभुज PQR में का दे हवय, कोण P बराबर 43 अंश और कोण Q बराबर 43 अंश, ठीक है, और कोण R बराबर 94 अंश, ठीक है। अतका हमन ला दे हवय, ठीक। अब हमर में प्रश्न ये पूछथे कि त्रिभुज की कौन सी दो भुजाएं बराबर होगी, ठीक है। तो अतका तो स्पष्ट हो गए कि यदि ये त्रिभुज के दू ठो कोण बराबर हवय तो दू ठो भुजा भी बराबर होही, ठीक है। अब हमन ला बताना है कि कौन से भुजा ह बराबर होही, ठीक है। तो एमे लिखत हूँ मैं ह, चूंकि किसी भी त्रिभुज में दो कोण बराबर होने पर, ठीक है, दो कोण आपस में बराबर होने पर उन कोणों की सम्मुख भुजाएं भी आपस में बराबर होती है, ठीक है। का होथे संगवारी हो, यदि कोई त्रिभुज के दू ठो कोण बराबर हवय तो वो कोण मन के जो सम्मुख भुजा रही वो भी आपस में बराबर रहिथे, ठीक है। तो एकर बर लिख देथव मैं, अतः कौन कौन कोण बराबर है, कोण P और कोण Q, ठीक है। तो कोण P का सम्मुख भुजा, ठीक है, बराबर कोण Q का सम्मुख भुजा, ठीक। का का बराबर रही, कोण P और कोण Q बराबर हवय, देखो 43 अंश 43 अंश, तो कोण P के सम्मुख भुजा और कोण Q के सम्मुख भुजा का होही, बराबर होही। ये कथन के अनुसार कि किसी भी त्रिभुज में दो कोण आपस में बराबर होने पर उन कोणों की सम्मुख भुजाएं भी आपस में बराबर होती है, ठीक है। तो ये कोण मन के जो सम्मुख भुजा रही वो बराबर रही, ठीक है। तो कोण P के सम्मुख भुजा कौन रही, कोण P कहाँ है, ये एकर सम्मुख भुजा मतलब सामने के भुजा कौन हरे, QR। तो QR भुजा ह बराबर रही, काकर बराबर रही, वो ह कोण Q के सम्मुख भुजा। तो कोण Q के सम्मुख भुजा कौन हरे, ये कोण Q, एकर सम्मुख भुजा, सामने के भुजा PR, ठीक है। तो संगवारी हो, ये पहला प्रश्न के उत्तर हमन ला मिल गए, ठीक है, कि त्रिभुज की कौन सी दो भुजाएं बराबर होगी, तो QR भुजा और PR भुजा बराबर रही। तो QR भुजा ये दे और PR भुजा ये दे, ठीक है, ये दोनों का रही, बराबर रही, ठीक है। तो ये प्रश्न के उत्तर हमन निकाल देन। अब हमन ला पूछे कि सबसे बड़ी भुजा का नाम लिखिए, ठीक है। तो संगवारी हो, का करत हंव, मैं एला मिटात हंव, एला आप मन लिख लव, ओकर बाद एला थोड़ा से अउ लिखबो, हमन ह हल करबो, ठीक। तो आप मन समझ गए हो ना, दिया गया है लिखेन, त्रिभुज PQR में P, Q, R तीनों के मान दे हवय। अब एकर दो ठो कोण बराबर है तो दो ठो भुजा भी बराबर रही। तो हमन जानथन कि कोई भी त्रिभुज में दो कोण बराबर रहिथे त ओकर सम्मुख भुजा भी आपस में बराबर रहिथे। तो कोण P अउ कोण Q बराबर हवय त एकर सम्मुख भुजा भी बराबर रही। कोण P के सम्मुख भुजा QR, कोण Q के सम्मुख भुजा PR, तो ये दोनों बराबर हवय, ठीक। अब एला आप मन लिख लव, एला मैं मिटाहूँ, फिर मैं आगे पढ़ाहूँ। अब संगवारी हो, आप मन एला समझव, ठीक है, कि हमन जानथन कि कोई भी त्रिभुज म सबसे बड़े कोण की सम्मुख भुजा का होथे, सबसे बड़ी होती है, ठीक है। कोई भी यदि त्रिभुज है त ओमा जो सबले बड़े कोण रही, ओकर सम्मुख भुजा ह सबले बड़े भुजा रहिथे, ठीक। तो सबसे बड़ी, एमे लिख देथन, भुजा होती है, ठीक है, भुजा होती है, है ना। तो हमन ला पहली का खोजना है, सबसे बड़ा कोण ये R ह 94 अंश के, एकर सम्मुख भुजा PQ, है ना। तो ए मेरा लिख देथन, अतः PQ भुजा सबसे बड़ी है। ठीक है संगवारी हो, तो ये हमन दोनों प्रश्न के उत्तर निकाल डरेन कि कौन से दो भुजा बराबर है और कौन से भुजा सबसे बड़े हवय। ठीक, तो अंतिम में आप मन लिख दहा। तो संगवारी हो, अंतिम में लिखा आप मन हा, अतः त्रिभुज PQR में PR और QR भुजा का हवय, बराबर है तथा सबसे बड़ी भुजा PQ है। ठीक है, तो संगवारी हो, ये तरीका से ये प्रश्न हल होइस। हो सकत है मैं जो बताए हूँ ओमा त्रिभुज के नाम मैं अलग ले हूँ, आप मन के पुस्तक में अलग दे होही। ठीक है, लेकिन आप मन ला नाम ला नहीं देखना है, हमन जानथन कैसे, वोला आप मन ला समझना जरूरी हवय। ठीक, कि कौन से भुजा बड़े है अउ काबर बड़े है, अउ कौन से भुजा मन बराबर है अउ काबर बराबर है। ठीक है, तो ये सब ला आप मन ला समझना है, जानना है। तो ठीक है संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं ये चैनल में आप मन बर वीडियो लेके आहूँ तो वो वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक निवेदन है, एक प्रयास जरूर करहू कि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।